कविता मापुने राचे। साष्टांग नमस्कार सद्गुरुनारे आसोरा। सेवालाल महाराज की जय। घालुंगे जगदंबा देवी। श्री राम महाराज की जय। ईश्वर भगवान की जय। खरोखर आजेरो कार्य। वा। आणि एक कार्यान कारण छ। अच्छा, अच्छा। कोनी काई? हाव। आणि एक कारण सारू। हाव। गामे गामेर कविजन बला मेले छ। बलाय। कोनी काई? हाव। तो ये। हा। सुहानाबाई हरसिंग राठोड। वा। कोनी काई? हा। आणि अर्थी पुत्र छ सकाराम हरसिंग राठोड आणि शेषराव हरसिंग राठोड। वा। कोनी काई? दी बेटा। हाव। आणि चार बेटी। हा, हा। ओ माईती एक मयत वेगी। हा। कोनी काई? हा बा। तो असो वर्षारू कार्यक्रम घडाय मायच। हा। गामे गामेती आपण कविजन आयच। आहे, आहे। आणि टायमेर बंधन छ, जास्त काही बोलतोय नी। हावनी। तो नहाक भारुस भुळी। पहिले नमो साजा, दूजा नमो गणेश। तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? हा। दी शब्देर माई। हा। वो आदि माया नमन वेगो। वा, वा। अब दी शब्देर माई। हा, गणेश। वो गणनायके नमन करा। हा। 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 ओर साई कार्य सिद्धीन जायनी। जायनी, जायनी। करण। हा। हॅलो, थोडा आवाज वाढव। चिलकरी मारो। हा। चिलकरी। तो दी शब्देर माई वो गणनायके नमन करा। हा। करण काई कसं? काई कसं? गण गाऊरे गणेरो गणराजा। ए बाबा। काई कच? संत केन चले गे। हा बा। कोनी काई? हा। हंकार नामेरी चौकट। वा, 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 वा। कोनी काई? हा। भांदो कारागीर कडी तोट। वा। भार कडीन बेटो रे। हा, गणराजा। मनु राजा। मनु राजा। कोनी काई? हा। गण गाऊरे गणेरो गणराजा। सतगुरु बिना, कोनी काई? हा। कोण कुळ बगाडेवाळो छ। बगाडिये। अन सतगुरुनच लाभेवाळा, आपणेन लाभच काई? लाभेनी। कोनी काई? हा। लाभे नकामो छेनी, नकामो। गणे गाऊ रे, गणे रे। अभिमान नामेर कवाड कोंडा। वा, वा, वा। वळखे सारू आप केन धुंडा। हा। कोनी काई? केन धुंडो छो। कोनी काई? हाव। असो गणनायक छ। हा। कोनी काई? हाव। ओन गणपतीर, हा, सूंड तोड नाके। हा। आणि ओन सूंड दुसर बसार दिने। बसारे कस? कोनी काई? हा। पण एक विचार करेर वात छ। काई छ? गणपती घणो किमती छ। हा। गणपतीरो अभ्यास वेगळो छ। वेगळो छ। कोनी काई? हाव नी। ओर सूंड वावडी छ। हा। पण ओर पेट कवडा छ। कवडा को देख। कोनी काई? हा। पण पेट कतेती आई? कतेती आयो? कोनी काई? हा। आपण सूंड तो लान जोड नाके। जोडे। पण ओर पेट कोण जोडो? कोण जोडो छ? कोनी काई? हा। बारकीस मुंडी। हा। आणि पेट भलोसी। भलोसी छ। कोनी काई? हा। असो, हाव, गुणी जाऊ करण काई कच? काई? गण गाऊ रे गणेरो। गुरु। कवी श्रीराम केरो सावळीवाळो। हा। गुरु बंशीरो अनुभव मळो। धान मळो। कोनी काई? हाव। ओन गुरु बी वसो लागाच। लागा, लागा रे। कोनी काई? हाव। न तर गुरु जर असो रो, तो कती पाणी डुबेर काम छ। हावनी। कोनी काई? हाव। एर सारू दी शब्देर माई, हा, ओ सेवा भाया नमन करा। वा, वा, वा। कहा? हा। ओर साई कार्य सिद्धीन जाईनी। जाईनी। आपलो कुलदैवत छ। वा, वा। आणि ओरे कंती हाई वाजा मळो छ। मळो छ आपणेन भजन करेन। हावनी। एर सारू भजन काई कच? काई? झांझ ताळी भाया रे हातेर छ रे, ओ बाकोई एको सातेर छ रे। ए बाबा। झांझ ताळी भाया रे हातेर छ रे, ओ बाकोई एको सातेर छ रे। झांझ ताळी भाया रे हातेर छ हो। हो, गजानन जाधव। दुगाळा तांडा। एरे सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। कारण काई कचा? हा। झांझ ताळी भाया रे, झांझ ताळी भाया रे, हो। छ। सेवा भायार बोल छ। हवे। कोण काई के दिने? काई? मत वदावो निशा पाणीमा। हा, ई निशा पाणी थोडीच वाजा। सत भरो भायारे वाणीमा। वाणीमा। वजी काई के दिनो? काई? कोण वजायवाळो बना बापेर छ। वा। कुणसो? हा। पिलेन जर वजाते विय तो। तो। हानु बगर पियेर वजाय तो ओन काई छेनी। हा, हा। पण ऊ केन वता मेलो छ, हवा। जे पीन वजाते विय। जको। ओन बगर बापेरो के दिनो। हा। कारण काई कथा? काई ना? धांध थाळी भाया रे हाय। धांध थाळी भाया रे हाय हो। भक्ती कीदो रे जगदंबारी। देख दादा, असे तराती संत केन चले गे। कोनी काई? हा। पेर सारू। काई? थोडसे कॅमेरामॅन भजन काई कथा? हा। तम नीती धर्मेन समावो, इतो मारो काई जाए वाळो रे। तम नीती धर्मेन समावो। तम नीती धर्मेन समावो, इतो मारो काई जाए वाळो। रावण करी कोनी बोला। वरे कार मारे गण गोता। वरे हात दिल खान भावो। तम नीती धर्मेन समावो। रावणेन कळी कोनी मोत। आहा। ओरे कारण मरे से गणगोत। वा, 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 वा। सेन खपा देन। जेन मोत कळी। से लंका सकट राख लगाडन बेसगो। हा नी। कोनी काई? हा। आसो अवगुणी र। कारण काई करता? काई? तम नीती धर्मेन समावो। तम नीती धर्मेन समावो। राजा भीम केरो चालेनी काई। लखमा गंधर्व कीदे सगाई। चाहे वा सोबती गोरी वाळो। तम नीती धर्मेन समावो। हो, काई कच? हा। राजा भीम केरो चालेनी काई। वा, वा, वा। रखमा गंध किदे सगाई। किदे रे। वजी, हा। वो पतिप्रिया नाराज छ। छनी। काई केरेच वो? काई केला? चाहे वसो पती कोनी मळो। कोनी मळो। कोनी काई? हा। ओंदुर मने सरीको कोनी मळो। मळो कोनी। मळो जको मळो। हा। अवगुणी मळो, अवगुणी। मळो छे। तम नीती धर्मेन समावो। तम नीती धर्मेन समावो। जग चांगली मन चौफेरा। राजा महाराजा आया देसेरा। सुसु पाले माई कोनी खाओ। तम नीती धर्मेन समावो। हो, जग चांदणी मंडप चौफेर। राजा महाराजा आये देशे देशेर। हा, हा। कोनी काई? हा। सुसु पालेन काई कोनी कळो। हा, मा तो मारो काई जाय वाळो। कोनी काई? हा। सुसु पाल। हा, हा। बेभान वेगो। वेगो। और काई चालो कोनी। हा, हा। असे परिस्थिती वेगी, परिस्थिती। ए। तम नीती धर्मेन सांभाळो। तम नीती धर्मेन सांभाळो। सेलगी वायारी तयारी। उतारत चुपना को सारी। रखमा देवी मुंडे लागो भाळो। तम नीती धर्मेन सांभाळो। गुरु बंसीरो खेळ निराळो। रहिवासी दुगाळा रेवाळो। श्री राम भजन गायेवाळो। तम नीती धर्मेन सांभाळो। हो, देख दादा, असे तराती वो संत बोंदूर कानी गारे कानी। हे चारू भजन काई कथा? ब्रह्मा विष्णु नर वाणी हाते पर, सारी दुनिया रो बोलानी दी माथे पर। सारी दुनिया रो बोलानी दी माथे पर। अरे पटेल। काई केरो भजन? काई? ब्रह्मा विष्णु नर मारी हाते पर। सारी दुनिया रो बोजा लीदी माथे पर। कोनी काई? हा। शेरो होका वठा लीदी। वठाई हो। कोनी काई? हा। कवडाई विघिन आय तो केलागो। हा। ये विघिनेन समाळेर मारे माई ताकद छ, ताकद।